डिप्टी कमिश्नर घोटकी जी हिदायत असिस्टेंट कमिश्नर्स मेडिकल स्टोरनि जो दौरो करे दवाउनि जी दस्तियाबी ऐं क़ीमतुनि जो जाइज़ो वरितो। स्टोर मालिकनि खे मुक़रर क़ीमतुनि ते दवाऊं विकिरो करण जो हुकुम। हथरादू खोट कंदड़नि मथां केस दाख़िल करण जो चिताव। डिप्टी कमिश्नर घोटकी मोहम्मद ओस्मान अब्दुल्ला जी हिदायत असिस्टेंट कमिश्नर घोटकी राना मोहसिन इम्तियाज़ मुख्तियारकार मेहर अली छाछड़ ऐं असिस्टेंट कमिश्नर खानगढ़ नईम सहतो घोटकी ऐं खानगढ़ जे मुख़्तलिफ़ बाज़ारुनि में दौरो करे मेडिकल स्टोरनि में मौजूदु दवाउनि ऐं मुक़रर थियल क़ीमतुनि जो जाइज़ो वरितो। उन मौक़े ते असिस्टेंट कमिश्नर्स स्टोर मालिकनि खे तंबीह कंदे चयो त मौजूदा सूरत हाल में मलेरिया गैस्ट्रो तोड़े बुखार खां फ़ाइदो पहुचाईंदड़ दवाउनि जी ब्लैक मार्केटिंग बाबति इतला मिली रहिया आहिनि। इन सिलसिले में कंहिंखे बि दवाउनि जी हथरादू खोज या मनपसंद अघ ते विकिरे जी इजाज़त न ॾिबी। ज़रूरी दवाउनि जी दस्तियाबी खे यकीनी बणायो वञे। ब्लैक मार्केटिंग में मुलवस किरदारनि मथां केस दाख़िल कराया वेंदा। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।